ताती विरुद्ध वेन पाप किज्जको तार जन केर वडिती पापी वेगे को, वो कसरूने माफ करन, उंदेन खाड़ामा लेगे जको दया दिकाळ जूं दयार गुण पैदा कर कन सोलोमन राज अरज किदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळताणी अगड़ी राजेउर ग्रंथ 7-8 हांसीमारी खबरेउने ध्यान करलेन जारेचा। आंगे 7मो हांसीमारी खबरेउने आवचो ध्यान रकाडन सांभळो। सोलोमोन राज देवळ भांदेमा भारी जोरेती काम कररोचे। देवळ भांदेन सोलोमोन गोळा किजोको विसरा, माल, सोनो, रूपो, पितलो, लोयो से सदा कतराईको नाळी वेन छे। ई देवळ डेराती कतराईको मोट वेताणी छे। 7 वरस 6 मीनामा ई देवळ भांदेरो पूरो वेगो। लपण डेरामा छ जको आचो ए देवळेमा छेनी कन केवासु सोलोमोन भंदाय जको देवळ सासीज कतराईको मोट वेताणी छे। कतराईको खरच किदो, सोने रूपेती, काठ लकड़ीउती, रत्नमेती भांदो। ई से सदा म हनु भांदो कन केने जातेरो गर्रा दिकाळेन वाट वी। आचारमे, खातरे कन कजोको से सदा उंपर दिकायनज काम दचे। ए कोचोळीने मायन धोवजूं, बार उंपरे कतरा आचो दिकावजूं, चळचळ झांकजूं धोवां तोई उ गंदावचे। जेर वासुज ई मोट देवळ थोड़सेक वर्षे हेट दुश्मनेर हातीमा नास वेगो। दुश्मन एन फोड़नाके, राज छ जको नेबकदनेजर एन पटक दिनो। ओर पचे जरुबाबेल भंदाय जको देवळ सदा नास वेगी। हेरोद राज भंदाय जको देवळ येसु प्रभुर दाड़ेमा छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवळ कन कजोको येसु क्रिस्तु प्रभुन दिकाळरोचे। योहानेर आच खबर 2मो हासो 19मो हारीमा येसु प्रभु ओर काणज सोचन को। येसु ए देवळेन पटक दो, तीन दाड़ेमा ओन वटाडुचु कन को। ए वाते येसु प्रभु हेरोद भंदाय जको देवळेर काण को कोनी, ओर काणज को। जना यूदुल प्रभुन सवाल पूछे, 46 वरस ए देवळेन भावटी पड़न भांदे, एन तीन दाड़ेमा हाटो वटाडची कांई कन? येसु प्रभुरो जीवड़ाज देवळ वेताणी छे। वने पापी वेन छ जको आदमी लोग मारनाके, पण येसु मरजान फर हाटो तीनमो दाड़े मौतेन जीतन उठो। येसु हाटो उठेरो कन कजोको खबर सासी कतराईको मोट वेताणी छे। देवळेमा छ जको नाळी नाळी भाग उंदेर मोजणी सासी कतराईको विचित्र वेन छे। देवेर करारेर पेटी रकाडेर वासुज ए देवळेन भांदे, पण देव रेन कोनी कन दावीद को। ई जम्मी देवेर पगेरो पीड़ा वेन छे। उजी देवे वासे देवळ भांदेरो कत छे। भाईबंदो, सोलोमोन राज 13 वरस ओर राजेर नगरीने भंदान पूरो किदो। सोलोमोन राज देवेर देवळ भंदारोज कोनी, ओर वासे तन्नेरो नगरीमेन सदा भांद लिदो। वो लेबनोन अड़बीर देवळ फरो राजेर बेटीर वासे कतो वो राणीर वासे भंदायो। देवळेने एक समुद्रेर आकार भंदायो। पितलेर कोचोळी तयार करायो। 10 दियोर झाड़ेन सदा रकाडो। ई देवळ भांदेने 7 वरस लागो। लपण ओर तन्नेर राजेरो बंगला भांदेने दी अतरा वरस लागे। सोलोमन राजेरो बंगला सासी कतराईको मोट वेताणी छे। ओर नगरीने देखेवाळेर आंकी सदा फरजूं दिकाव करचे। आचो सणगार करमेलो जको नगरी ओर वेताणी छे। अतराज कोनी, अड़बीमा रजोको राजेन उज्जोको बंगला वेन छे। आराम लेर वासे राज वो बंगलामा रेवाळो से सदा देवदारू कलपाती भांदे। तूरु राज छ जको हीराम भांदेन चावणो जको भाटा कलपान देमलो। फरो राजेर बेटीर वासे आचो नगरीन भांदो। ई से सदा देखेवाळेनज सारी मलक उ भंदायो जेन देखन विचित्र पड़जूं दिकायो। भाईबंदो, सांभळे जके वातेउने ओरो नाम कतो सोलोमोनेर नाम मोटपण वेणो कन किदो। सोलोमोनेमा ई आसा घणो वेताणी रे, मारो नाम चारी मुला प्रचार वेणो कन वो टांडरी वासे सदा मोटो बंगला भंदायो कतो ओरो नाम उज्जी घणो प्रचार करेर वासुज। भाईबंदो, आचो घड़ेवाळो छ जको हीराम अन उज्जोको आदमी हापणेन ई हांसीमा दिकारे छे। ई तूरु राज कोनी, ई पितलेती आचो घड़ेवाळो आदमी, लोयो, पितलो, सोनेती करमेले जको कतराईको विसरा देवळेमा छे। देवळेन आचो भांदे जको आदमी ओर काम सासीज कतराईको आचो वेताणी छे। वो दाड़ूमा देवळेन कतराईको आचो घड़ेवाळ, एने आदमीज भांदे के कन काजून रे। शांति समाधान सोलोमोनेर मलकीमा रजेर वासुज कतराईको आचो नाम सोलोमोनेन आयो। देवळेमा दी स्तंभमे हापणेन कतराईको आचो दिखाव करछ। एक याकीन स्तंभम, दिमोदी बोयाज स्तंभम। याकीन कतो देवज भांदछ कन अरथ वावछ। बोयाज कतो एमा ताकत छ कन अरथ छे। जोर सूरत कन कजको ये दी बंगलाउन दिकाळ जको गीदे कतराईको छे। कतो कीर्तनार ग्रंथ 96मो हंसो 6मो हारी, मोटपण भळ ओर आंगणेमा छे, जोर सूरत ओर पवित्र जागेमा छे। हाव भाईबंदो, जोर कतो रक्षण। येसु ओर वाळेन पापे माईती रकेवाळो जोरेवाळो वेताणी छे, ताकतेवाळो वेताणी छे। आचो सूरत सणगार कन कजको देवेन धोकेन छाजको, पवित्र सणगारेती आन देवेन धोकणो, देवेन पूरो दिलेती धोकां जन्नाज देवेरो आचो सूरतेन सणगारेन हापण भरपूरो पावांचा। देवळेमा छ जको याकीन बोयाज कन कजको दोई स्तंभमे कतराईको घणो वेन छे। देवेन धोकेवाळ सत्यती आत्माती धोकणो, देवेन सत्यती आत्माती धोकेवाळज याकीन बोयाज स्तंभमे सरीक वेताणी छे। मार प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, तू तार देव छ जको येसुन पूरो दलेती धोकरोची के? धोकस तोज हनु के, प्रभु, म पापी छूं, मार पापेने माफ कर, पवित्र आचो जीवणो बंचुकरो जूं, मार से पापेने रद्द करनाक कन धोक दे। अतराज देर मार प्रेमेर ग्वार भिया, बाई, भाई भ्यान, तू तार पापे माईती छुट्टी पायो के, तू रक्षणा पायो के, रक्षणार ताकतेने खेवे के, वळके के, पवित्रेमा आये के, पवित्र कन कजुको आचो सुरतेने खेवरुची के, खेवरीची के? देवेर देवळ ई शरीर वेताणी छे, हापणो जीवड़ा देवेरो देवळ वेताणी छे। देवेरो देवळ कुकन रेणो, आचो रेणो, पवित्र वेन रेणो, आचो छ जको जागेनज देवेन धोकेन काम दचे। देवे ढेई देवेर आंगणेमा हापण आवा जना, हापण कमती जोर कांईको हापणेन आचो वळकाणी करलेणो। जनाज देव ओर महिमार आचो सूरत हापणेन दचे। जना हापण चळचळ झांकू करांचा। येसु देवेरो स्वरूप हापणेमा आवचे। यशया भक्तिदार देवळेना गो जना वत देवेर दर्शन दिटो। ताकतार उंपर ब्यासन छ जको देव दिकायो। पवित्र पवित्र कन कजुको आट अटायो। देवेर आंगणेर वजाळेमा ओर पवित्र कसुको छ को वन दिकायो। जेर वासु यशया भक्तिदार को, यशया ग्रंथ 6मो हासो 5मो हारी, म अपवित्र होटेवाळो, अपवित्र छ जको जनुर वच रेवाळो, म नास वेगो, राज वेन, फाजर मोटो वेन छ जको यहोवा देवेने म आंकीती दिटो कन को। भाईबंदो, याकीन, बोयाज, दोई स्तंभमे देवेर दर्शनमेने, देवेर पवित्रेने, देवेर जोरेने ताकतेने, आचो सुरतेने प्रचार कररो छे। पापे माईती, खराबे माईती, अपवित्रे माईती, दाना भूते माईती, डाकी जोगी माईती बार आव जको आदमी पवित्र छ जको देवेर आंगणेमा आव जन्नाज ओरमा कतराईको आचो सुरत, खुशी, शांति, जोर दिकाऊ करचे। देवेर बेटबेटाउर मुंडो झांकू करनो, लपण दुख्या मुंडेती रेर छेनी। थोड़ासेकेर मुंडेउने हापण देखू करांतो सारी मलकेरो बोझा ओर उंपर पड़गो जूं, ऊज पाड़रो जूं, कतराईको दुख्या मुंडेती रेऊ करचे। कतरा वेला भावटी आवतोई, वो भावटीमा सदा आराम देवाळो, शांति समाधान देवाळो येसु देव छ कन काटो विश्वास करनो। सोलोमोनेर दाड़ूमा देवेर सारंगी सदा कतराईको घणो मोटो वेताणी वो। भक्तिती रजको सारंगी हापणेन हुशार दचे, आराम दचे, खुशीन दचे, शांतिन दचे। ये गीत सांभळांतो धेर हापणो दल सारी सदा खुशीती भरा जाचे। देव सेती मोटो छ जको, वो पवित्र छ जको, आत्मार वडी छ जको सारंगी गीत हापणेने देवे ढें चलावचे। गीत हापणेने कतराईको आराम दचे। देवळेमा सारंगी न रजूं, गीत न बोलजूं, देवेन आराध करेरो पूर्वेनी। देवळे ढें रजको पितलेर गंगाळेमा पाणी रचे। देवळेन शुद्धि करेने, देवळेमा छ जको विसरावने धोयेन ई पाणी काम दचे। देवेर देवळ आचो शुद्धि वेन रेणो। हापण जीवड़ार आचेती आत्मारो आचो कतराईको घणो वेन छे। जनाज दलेमा शांति आवचे। पाणीर गंगाळेमे कतरा रोतोई आत्मार शुद्धि वेनी। गंगाळम शुद्धि करेनी, ओमा रजको पाणी शुद्धि करचे। हनुज उंपरेरो आचो कोनी, माईरो आचो घणो वेताणी छे। पाणी कन कजको देवेर वातेन दिकाळरो छे। देवेर वातेती हापण चालेने शुद्धि करलेणो। देवेर वातेर नई हापणो जीवणो छ के कोनी को अच्छो परकन देखलो। डेरा मा दियेर झाड़ रेतो, ये येसु क्रिस्तुन निशान वेताणी छे। अबे देवळे मा अस दिया कतराई को छे, से 10 दिया छे। डेराती देवळ कतराई को मोट वेताणी छे। लपण आजेर दाड़ू मा समाज मा हापण देखां तो येसु प्रभु मारवाळो छ कन, मार साम छ कन, विश्वासीदार केव करछे। हनु केवाळ भक्तिर जीवनेने, विश्वासमेर जीवनेने आचो परकन देखलेणो। येसु प्रभुर चिला मा योहान लारे चिलावती येसु प्रभु ढैंसी रेवाळो, लपण येसु प्रभु महिमा मा डगरगो जेर पछे वना दिटो जना कांई को को मालम के? दर्शनेर ग्रंथ 1मो हंसो 17-18 हारी, म वना दिटो जना मरगो जेर नई ओर पगे कन पड़गो। ऊ ओर जमणो हात मार उंपर मेलन, चमक मत, म अगड़ीरो पचाड़ियारो, म बंचरो जको म मरगो पण ई देख, म हरगड़ी बंचरो छूं। म्वाते उंपरन पाताळ लोकेर उंपर हक मार हाते मा छे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, येसुर नामेने कन्नाय सदा कमती देखेर छिनी, कमती करेर छिनी। घणो भक्तिती येसुर नामेने स्तुति करनो। सोलोमन भंदाय जको देवळे मा 10 दियार झाड़ छे, कतो देवळ सारी वजाळीती भरान रचे। हनुज हापण भक्तिरो जीवन देवे मा काटो घणो वधु करनो। हापण धोकरे जको देव मरजान, हाटो उटन, हर घड़ी जीवरो जको मोटो देव वेताणी छे, महिमारो देव वेताणी छे, महिमारो येसु वेताणी छे ऊ। ओर मुणागे उंदो पड़न, ओन धोकणो, ओन स्तुति करनो, ओर भक्ति मा काटो रेणो। अब सेवेन आवो 8मो हंसे मा, जना सियोन को जको दावीदेर पुरी मांयती यहोवा देवेर करारेर पेटीने उंपर लायने यरूशलेम छ जको राज सोलोमोन इस्राएलेर वडबुडेर कटमाळीउर मोट आदमीओने ओ ढैं गोळा करलिदो। पुजारीओ पवित्र जागे मांयती बार आय जना वाजळो यहोवा देवेर देवळेने बुरलिदो। जेर कारणे यहोवा देवेर झांकरो जको महिमा यहोवा देवेर देवळे मा भरागो जना वो वाजळेर वडीती पुजारीओ सेवा करेने छाजे कोनी। सोलोमोन केरो छे, इस्राएलेर देव छ जको यहोवा देवेर नामेर मोटपणे वासु एक देवळ भांदणो कन मार बाप छ जको दावीदेने लागो जना यहोवा देव मार बापेती को जको कांई कतो मार नामेर मोटपणे वासु एक देवळ भांदणो कन क जको आसाती तू छी। ई आचोज, लपण तू देवळ भांदेर छिनी। तार पेटे मांयती पैदा वो जको तार बेटा मार नामेर मोटपणे वासु एक देवळ भांदछे। ऊ को जको वातेने यहोवा देव पूरो किदो। म मार बापेर बदले नियम वेताणी यहोवा देव कोजूं इस्राएलेर उंपरे नायक वेताणी कतो राजेर ताकता चढन इस्राएलेर देव छ जको यहोवा देवेर नामेर मोटपणे वासु देवळ भंदान छूं। जरूर देव ये जगे मा निवास करेनी। अस्मान, मोटो अस्मान सदा वो पकड़ायनी जूं मोटो वेन छे। हनु मोटो वेन छ जको देव म भंदाय जको ये देवळे मा कुकन पकड़ावछे? भाई बंधो, आवडा मोटो देवज प्रभु वेन छे। वो तार दल्ले मा रेने खातर कररो छे। प्रभुन तार दल्ले मा बलायची के? वो तार दल्ले मा आवतो धेर तार दल बदलावणी वचे। तू नवो आदमी वेची, नवो खुशीने शांति समाधानने पायची। येसु क्रिस्तुर साम छ जको से सदा नवो सृष्टि, ओर जीवने मा, ओर काम काजे मा, ओर ज्ञाने मा नवो कन क जको दिखाव करछे। अगड़ी राजेउर ग्रंथ 8मो हंसो 46मो हारीती, पाप किदो जको एक सदा छेनी। वो वोती विरोध वेन पाप करतो, तू उंदेर उंपरे रीस करन, उंदेन दुश्मनेर हाते मा हवाल करस तो, वो परल मलकी मा डगर जाव जना, वो वत्त तोने हरदे लान, वो किदो जेने मन्य मा लालेन, हम दुष्टुल वेन चाले, पाप किदे कन केन, वो दाशा वेन छ जको मलकी मा हाई करन, पस्तान, तोन विनती करतो, उंदेन पकड़ेन गे जको मलकी मा, पूरो दल्लेती, पूरो आत्माती, तार साम फरन, तू उंदेर वडबुडेउने दिनो जको मलकेर साम, तू खातर करलिदो जको शारेर साम, तार नामेर मोटपणे वासे, म भंदाय जको देवळेर साम, तार काणा अरज करतो, अस्मान क जको तू रेर जागी मा, तू उंदेर अर्जीन सांभळन, ताती विरोध वेन पाप किदो जको तार जन केर वडीती पापी वेगे को, वो कसरुने माफ करन, उंदेन खाणा मा लेगे जको दया दिकाळ जूं, दयार गुण पैदा कर कन सोलोमोन राज अरज किदो। हनु सोलोमोन अरज करेरो थमाड़ देन अस्माने साम ओर हात लांबो करन यहोवा देवेर बलिपीठमेर मुणागेती गोडी वाळमेलो जको हाटो उठो। हाटो उठन मोट घोगेती इस्राएलेर सारी समाजेन आशीष दिनो। 22,000 बळदेवने, 1,20,000 गोरलीवने सोलोमोन समाधानेर भोगण दिनो। हनु राज इस्राएल से यहोवा देवेर देवळेने घट किदे। ओ दाड़े यहोवा देवेर मुणाग छ जको पितलेर बलिपीठम, बाळेर भोगणे, धपकारेने, समाधानेर भोगणेने, जीवराशिउर गुदेन देन पूर्वी कोनी। जना राज देवळेमा छ जको उज्जेक जागेने प्रतिष्ठा करन वत भोगण दिने, गुदेने धपकार दिने। वक्ते प्रे मोट जन वत गोळा वे। इजिप्ट नदी लगु रजको से जागे उंप्रेती आये जको जन से दी वारम कतो 14 दाड़ देवेर आंगणेमा रेताणी खुशीती देवळेन घट किदे। आठमो दाड़े वो जनुन हाक दिनो जना जन से राजेन भाळी करन यहोवा देव ओर दास छ जको दावीदने इस्राएलने सेन किदो जको मेलेर वड़ेती खुशी करन भारी संतोषमेती उंदे उंदे डेराउन डगरगे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, ये हासेमा देवेर करारेर पेटी देवळेमा आई। शकीनार महिमाती देवळ सारी भरागो। सोलोमोन देवळ घट करेर वक्ते पर बोधा किदो, अरज किदो, सेती घणो छ जको पवित्र जागे प्रे करारेर पेटीन मेले। देवळेन प्रतिष्ठा करेर कार्यक्रमम कतो घट करेर कार्यक्रमम कतराईको आचो चालो। सोलोमोन ओर बोधामा दावीदने मोटपण किदो। दिमो शमूएल ग्रंथ 7मो हासेमा दावीदने ई सोच आयो। देवळ भांदनो कन कजको सोच दावीदने आयो जकोज। दावीदेर देवळ वु, ये देवळेमा देव ओर जनुन भळचे। ओमा देवेर मूरत रेनी, ओमा देव रेनी, वो देवेर पगेरो पीढ़ाज, वत भोगण दचे। देवेन धोकेने, देवेन भक्ति करेने, से जन सदा वो देवळेमा गोळा वचे। वो देवेर जनुर गोळा वेर जाग वेताणी छे। वो सारी मलक देव भरान छे। एक जाग रेताणी उजेक जाग रेवाळो कोनी देव। से जागे प्रे, से वक्ते प्रे, से घड़ी प्रे येसु प्रभु रचे। वोन एक ठकाणो कन कजको छेनी। सारी सृष्टि ओर वेताणी छे। सारी सृष्टि उ भरान छे। कतराईको आदमी लोकुती घट वो जको ई देवळ दुश्मनेर हातेमा नास वेगो। ओर जन पाप करन दुश्मनेर हातेमा दाशा वेगे। ओ किद जको पापेर कारण पस्तान, पापेन मान लेन छोड़ दतो, माफी मांगतो, प्रभु उंदेन माफ करचे। गमाले जको से सदा हाटो देव उंदेन दचे। ईज इस्राएल चरित्रमा किरो जको सत वेताणी छे। दानियेल ग्रंथ 9मो हासेमा दानियेल किद जको अरज सासी कतराईको मोट ताकतीर वेताणी छे। ओर जातेन रकेर वासु ई अरज किदो। हनु आपण अरज करते रेणो। दानियेल यरूशलेम साम खिड़की काढन अरज किदो। ओर पापेने, ओर जनुर पापेने मान लिदो। माफी पूछो। सोलोमोन अरज करतो, गोडी वाळो, ओर दल्लेमा आचो रेणो, तोड़े ताड़े दल्लेती देवेन धोकणो जनाज, गोडी वाळन देवेन धोकांचा। सोलोमोन भंदा जको देवळ प्रतिष्ठा किदे जना, कतराईको भोगणे दिने, कतराईको जीवराशिन काटे, वो सासी कतराईको मोटो दावत वेताणी छे। सोलोमोन भंदा जको देवळ प्रतिष्ठा वेरो दाड़ो सासी मोटो खुशीरो दाड़ो वु। हर एक आदमी खुशी न पाए, असमान जन गोळा वे। सोलोमोन भारी खुशी मा रे, जन से खुशी किदे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, ये हासेमा सोलोमोन राज किद जको अरज सासी कतराईको आत्माती भरान छे। देवेर महिमाती वो देवळ सारी भरागो जना, वो देवळेमा पुजारी हुबरेरो वंगायो कोनी। देवेरो महिमा कत रच को, वोते मारो तारो कन कजको रेनी। दिमो दिन वृत्तांतम 9मो हासो 8मो हारी, शीबा राणी सोलोमोनने भाळी करती की, मोटपण करती की, तार देव छ जको यहोवार आंगणेमा तू राज वेन, ओर ताकतार उंप्रे ब्यासन रस जूं, तार उंप्रे दया दिकाळो जको तार देव छ जको यहोवाने स्तोत्रम विय कन की। कीर्तनार ग्रंथ 11मो हासो 4मो हारी, यहोवा देव ओर पवित्र देवळेमा छे। यहोवा देवेरो ताकता अस्मानेमा छे। वो नरेउन आंकीती देखरो छे, ओर आंकीर नंजरेती परकन देखरो छे। आखरी प्रे एपेसी पत्रिका 2मो हासो 22मो हारीमा छ जको ये वातेउन सांभळो। देवेर आत्माती वसजे घरेर नाई, ओती भळन रजेर कारण तम सदा परल सेती भळन भंदा रेचो। अगडी कोरिन्थी पत्रिका 6मो हासो 19मो हारी, तमार जीव देवेती तमेन दरान तमामा छ जको पवित्र आत्मार देवळ छ कन तम ओळखोनी कांई? तम तमारज कोनी, पण देवेर दम देन देव तमेने मोल लिदो। जेर वास तमार जीवेती देवेने महिमा करो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, ई जीवणो, ई दम, ई शरीर देव हापणेने दिनो छे। ओर पवित्र लोईने रेडताणी, ओर पवित्र जीवणाने घाव करलेताणी, ओर वासु हापणेने मोल लिदो छे। जेर वासुज ए शरीरेर वडिती, ए जीवणार वडिती, ए दमेर वडिती देवेने महिमा करनो, देवेने स्तुति करनो। हनु हापण स्तुति महिमा करते बंचु करा जनाज हापण घरेमा, हापण जीवणेमा कतराईको असीज आवचे। हनु देवेर असीजने तू पावणो कन आशा करस तो आजेर दाड़े लगु उची कोनी। तमामा येसु क्रिस्तु प्रभुने विश्वास करलेन ओर भक्तिमा चालरे कोनी वत्तो देव तमेने एक आचो बखत देरो छे। आजेरे दाड़ेती तू सदा तार कटमाळो प्रभुने भक्ति करो ओर विश्वासेमा काटो रेताणी आंगे बढ़ो। जनाज प्रभु तमार जीवनेमा कतराईको आशीष देन संतोषेमेती रकाड़ा छे। ए वक्ते प्रे देवरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाये। आमीन।